एम चढ़ के सेमी टोरबो का रे? हाँ। सुनो, इधर आ। यहाँ पे खड़े रहो। क्या प्रॉब्लम बोले आप? चक्कर, चक्कर बहुत लग रही है। और? खट्टा खाने की मन। ऐसे क्या? ठीक है, मैं चेक कर रही हूँ। सुनो, इधर आओ। हाँ, सुन रे, सुन रे। सुनते हो? हाँ। वो प्रेग्नेंट है। परमानेंट है? प्रेग्नेंट। तो महूँ कहत ना परमानेंट है। परमानेंट नहीं, बच्चे की माँ बनने वाली है वो। अच्छा, बच्चा के? माँ बनने वाली है। काकर? मालक को जाके पूछना। वाह, तो तेहा पक्का भाजिया खाए वाला है? मैं चेक करने के लिए, समझे? सुन ना वो। क्या है? अउ मैं कब हूँ? क्या चीज? ऐसने वो। क्या है इसमें? अरे प्रेग्नेंट, प्रेग्नेंट। लड़के लोग को ही होते हैं क्या? वो जात मन नहीं हो? नो। महूँ ल नानमुन होए के शौक लगत हे। नहीं हो सकते। सुन ना। क्या है? कोशिश तो कर एक घाव। नो। नहीं होय ना? नहीं। ए सुन ना। क्या है? त तोला पैसा वैसा? नहीं, मैं सरकारी हूँ। सरकारी है? यस। वाह, महूँ प्राइवेट हूँ वो। You shut up. ठीक है, मैं चल रही हूँ, बाय। बाय। ए, मने! का कहत रे? वाह। का किहिस, का किहिस? वो प्रेग्नेंट है रे। का है? प्रेग्नेंट। का लगत हे रे? बकवास। अरे, बॉय, बॉय रे, बॉय, बॉय। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। ए, मुनीम। ओए। ठाकुर साहब को बताना है। जी, जी। उसके घर भांची भांचा को। चलो, बताते हैं, बताते हैं। ते बताबे हो। यो, ओकर सोटा ल देख के मोर पूरा पोटा निकल जाथे भाई। ए, चल, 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 मैं बताहूँ, मैं हाँ, चल, चल, चल। मालिक! ओ मालिक! ओ परत मालिक। ड्यूटी कैसा चल रहा है मुनीम? एकदम चकाचक मालिक, ओकरो चकाचक चलत देखो। वाह बेटा, बीड़ी पीने की औकात नहीं और सिगरेट पी रहा है। तेरा ड्यूटी रे चपरासी। जी मालिक। ठीक ठाक है ना? ओके मालिक, ओके। मालिक, बड़ा खुशी के बात है मालिक। खुशी की बात है? हाँ मालिक। जरा हम भी तो सुने। हाँ मालिक, माला बहन, माला मेम साहब के ना, ओकर तबीयत ह खराब रहिस हे। ये खुशी की बात है? नहीं, अउ हे। किसी अच्छे से डॉक्टर को बुलाया? हो। इलाज हुआ? हो गया मालिक। अब तबीयत कैसी है? अब एकदम चकाचक है मालिक। ठीक है ना? मालिक, लेकिन एक ठन अउ बात है मालिक। और क्या बात है? आपके जो माला बहन है ना मालिक। क्या हुआ माला को? बता तो हूँ। वो ना मालिक, प्रेग्नेंट है मालिक। तेरी हिम्मत कैसे हुई हमारी बहन के बारे में ऐसी बात करता है, ऐसी बात करता है? मालिक, अगर हमर बात में तो ये बेटी है, और आज तक हमारे खानदान में किसी ने प्यार का नाम नहीं लिया, और तू चली है प्यार करने। हाँ भैया, मैं प्यार करता हूँ भैया। प्यार, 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 प्यार करती है तो छुप छुप के क्यों मिलती है? आगू मिले हैं हमर मन संग। हाँ। हाँ। ए! ए! सन्ना ना ना ना। प्रताप सिंह के सामने सर उठा के बात कर सके। भैया। हाँ, मुनीम, अरे ओ लंगड़े, इधर आ। पड़े बेटा ल पड़े, अच्छा तरीका से पड़े, मैं बच गया हूँ। अरे, जब पंछी के पर निकल आए तो क्या करना चाहिए? मालिक, जब पंछी के पर निकल आए ना मालिक, तो उसको उड़ा देना। उड़ा देना चाहिए। हम जितना कहते हैं उतना कर। इस लड़की को कमरे में बंद कर पहले। जी मालिक। चपरासी। जी मालिक। तू इधर आ पहले। हरामखोर, इधर आ। तेरा ड्यूटी कहाँ है? इधर आके बात कर। Mummy papa. घर क्यों गया? घर क्यों गया था? मैंने तुझे पहले ही कहा था। साले, तू ड्यूटी नहीं करा ना बाबा, हैं? तू नाचा नहीं जान, जा। इधर आ। जी मालिक, आत हूँ, जाहूँ, जाहूँ मालिक, जाहूँ। चपरासी। जी मालिक। अरे, कौन है वो? मैं तो नो। जिसने हमारे हवेली के तरफ देखने का जुर्रत किया। अरे, वो ये भूल गया कि शेर के जबड़े में हाथ डालने का अंजाम क्या होता है। अब आएगा इस खेल में मजा। आगे आगे देखते जाओ चपरासी, होता है क्या? तुझे मालूम है ना, हम हर साल माँ काली के मंदिर बलि चढ़ाने जाते हैं। इस बार भी जाएंगे, लेकिन बलि किसी जानवर का नहीं, उस कुत्ते के पिल्ले का चढ़ाएंगे। चपरासी, अरे कसम माँ भवानी की। सुनो, सुनो गाँव वाले, घर वाले हो अउ खटिया वाले हो, पलंग वाले हो अउ कुरिया वाले हो, हमर ठाकुर साहब के यहाँ किसी पढ़े लिखे नौजवान की जरूरत है। ओला नौकरी के साथ साथ छोकरी, गलती हो गे, चमड़ा के जबान ह फिसल गे रिहिसे। ओला नौकरी के साथ साथ इनाम भी दिया जाए। मालिक, हो गए मालिक। मुनियादी हो गया? जी मालिक। मुनीम कहाँ है? मुनीम कहाँ है? मैं का जानूं? उसे पकड़ के ला। जी मालिक। हाँ। अरे मुनीम, कहाँ गया था ड्यूटी पीरियड में? थोड़ा सा बाहर गया। क्या बाहर गया था? तेरा हाथ टूटा है, जुबान नहीं। हाँ, अउ पहले तोड़ दे, वो बता देता हूँ। मुनियादी हो गया? जी मालिक। अब तुम दोनों अपना अपना हथियार लेके गेट पे बिल्कुल तैनात रहो। जी मालिक। वो किसी भी वक्त आ सकता है। जी मालिक। जय राम गा भैया। हाँ, आधा पादा, आधा पादा। एकर संग बातें करना ठीक नहीं है। नमस्कार भाई साहब। हाँ, आदाब। ये ओकरो ले ज्यादा खरीदता है। ए चपरासी भैया। हैं? अरे, इही डहान आना का? हाँ। ए, कोन ए डहान दू झन चिल्लात रिहिसे, मैं सुनन नहीं पा भैया। अच्छा, वहाँ डहान का तेला कथस? हाँ, वो डहान चिल्लात रिहिस तेला कथों। वो कुकुर है, कुकुर। एक झन हा लंगड़ा है, हाँ। एक झन हा बठवा है। अरे, वैसा नहीं कहा होगा। हैं? अरे, वो डहान कोने मुनियादी करत रिहिसे, का मुनियादी मैं समझ नहीं पाया भैया। अच्छा, मुनियादी के? हाँ भैया। हमन कुकुर अन। हाँ। अरे, का मुनियादी हरे गा? अच्छा, वो का है, हमर ठाकुर साहब के यहाँ ना, हाँ। किसी पढ़े लिखे नौजवान की जरूरत है। अच्छा। ओला नौकरी के साथ साथ इनाम भी दिए जाथे। अच्छा, काम भी देथे अउ इनाम भी देथे। हो। बहुत बढ़िया ऑफर हे भैया। ए चपरासी भैया। हाँ। महूँ कामेच खोजे निकले रहेंव भैया। हाँ, हाँ। अरे उंहचे लेग के मोला फिट करा देते गा। वाह, तो मतलब तें पढ़े लिखे हवस? हाँ भैया, मैं पढ़े लिखे हवंव। तो एक काम कर। हाँ। चल, पाछू पाछू चल। चल, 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 ए चपरासी भैया, रुक, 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 रुक। रुक ना, तहां जाबो गा। हाँ, हाँ। मैं अइसे कहत हंव। हाँ। ठाकुर साहब के ओतिक बड़े हवेली हे। हाँ। त का तुमन दूनों कोई संभाल डरथो जी? वाह, कैसा कोदू आदमी हे। मैं, मैं। मैं? सुनत हस? हाँ। अरे एक डहर ला मैं पोटारथों। हाँ। एक डहर ला मैं पोटारथों। वइसा नइ कहंव भैया, उहाँ अउ कोई नौकर चाकर नइ हे का कथों जी? अच्छा, नौकर के बात करिस? हाँ भैया। एक झन रिहिस हे। अच्छा, रिहिस हे? हाँ, डोकरा। अच्छा, डोकरा? हाँ। हाँ। ओह जब भी आय, झाड़ू पोछा लगाय, हाँ। घर चल दे। अच्छा। झाड़ू पोछा लगाय, घर चल दे। हमर मन के मूड खराब। होना चाहिए। हैं? हमर एड़ी के रिस तरवा म चढ़ गे। तब वइसने तो चघथे गा। त मैं कब उतरथे केहेंव? हमर एड़ी के रिस तरवा म चढ़ गे। हाँ। हमन अइसे चाल चलेन, जेवरात ला हमन चुराएन। तुमन हा? हाँ। अहू रिहिस हे? हाँ, दोनों कोई चुराएन अउ डोकरा ल फंसा देन। अच्छा, चोरी तुम करेव? हाँ। नाम ओकर लेव? त जी। अब का नाम रिहिस यार ओ सियनहा के? ए, एला का करना हे रे? हाँ। मत बता, मत बता। देख भाई चपरासी, मैं तोर संग में जात हंव। हो। अउ सब बात ला गोठिया डरे हस। हो। त नामेच ला बता देबे, त मैं काय बिगाड़ डरहूं? हाँ, बात भी सही है। हाँ। अरे, ये तो वही है रे। कौन सा? बोई बोई। अच्छा, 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 वही है। हाँ, इसको ले जाएंगे, हाँ। रूम पे घुसाएंगे और रामतोड़ी डालेंगे। ठीक है, बता दो, बता दो। अच्छा, ओकर नाम जानना चाहत हस ना? हाँ, ओकर का नाम रहिस हे कथों गा? अउ देख, कोई ल मत बता। अरे, नहीं बताओं भैया, तुंहर नीचे हम काम करहूँ, कोन ला बताहूँ यार? हाँ, ओकर नाम ना, हाँ। गरीबदास नाम हे, गरीबदास। अच्छा, गरीबदास हे? तो? तब वो गरीबदास हे तो जहीच बारा के भाव में हमला तो जी। एक काम करथन, हाँ। चल जाबो भैया। चल, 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 चल। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।